पृथिव्यात्मिकायै नमः गन्धं कल्पयामि। लं पृथिव्यात्मिकायै नमः गन्धं कल्पयामि। हं आकाशात्मिकायै नमः पुष्पं कल्पयामि। हं आकाशात्मिकायै नमः पुष्पं कल्पयामि। यं वायुवात्मिकायै नमः धूपं कल्पयामि। यं वायुवात्मिकायै नमः धूपं कल्पयामि। रं तेजोमयात्मिकायै नमः दीपं कल्पयामि। रं तेजोमयात्मिकायै नमः दीपं कल्पयामि। अमृतात्मिकायै नमः नैवेद्यं कल्पयामि। अमृतात्मिकायै नमः नैवेद्यं कल्पयामि। ॐ सर्वात्मिकायै नमः सर्वोपचारपूजां समर्पयामि। ॐ सर्वात्मिकायै नमः सर्वोपचारपूजां समर्पयामि।